अल्हम्दुलिल्लाह मेरे दो हाथों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दो पैरों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बीनाई के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे फेफड़ों में हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह सूरज के लिए, अल्हम्दुलिल्लाह दरख्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह बारिश के लिए, अल्हम्दुलिल्लाह धूप के लिए, अल्हम्दुलिल्लाह बादलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह पानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दिल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे जिगर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी सेहतमंद आंतों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे सेहतमंद अज़ा के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे तवाना बाजुओं के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी तवाना कमर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मजबूत टांगों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मजबूत पट्ठों के लिए, अल्हम्दुलिल्लाह चमकने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह सेहतमंद इश्तिहा के लिए, अल्हम्दुलिल्लाह लजीज खानों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी गैर महदूद खुशहाली के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी माली फरावानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मुआशी कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बाकी मांदा बचत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मुसलसल बोहतात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बेपाया कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे शानदार मवाक़ों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी नेमत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत फ़िक्र के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत तख़य्युल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे ख्वाब देखने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मोहब्बत भरे रिश्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी देखभाल करने वाली शरीके हयात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी खुशगवार सोहबत दोस्ती के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी हैरान कुन जिंदगी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दो हाथों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दो पैरों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बीनाई के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे फेफड़ों में हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह सूरज के लिए, अल्हम्दुलिल्लाह दरख्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह बारिश के लिए, अल्हम्दुलिल्लाह धूप के लिए, अल्हम्दुलिल्लाह बादलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह पानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दिल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे जिगर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी सेहतमंद आंतों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे सेहतमंद अज़ा के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे तवाना बाजुओं के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी तवाना कमर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मजबूत टांगों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मजबूत
پٹھوں کے لیے، الحمدللہ چمکنے کی صلاحیت کے لیے، الحمدللہ صحت مند اشتہا کے لیے، الحمدللہ لذیذ کھانوں کے لیے، الحمدللہ میری غیر محدود خوشحالی کے لیے، الحمدللہ میری مالی فراوانی کے لیے، الحمدللہ میری معاشی کامیابی کے لیے، الحمدللہ میری باقی ماندہ بچت کے لیے، الحمدللہ مسلسل بہتات کے لیے، الحمدللہ میری بے پایاں کامیابی کے لیے، الحمدللہ میرے شاندار مواقعوں کے لیے، الحمدللہ میری نعمت کے لیے، الحمدللہ میری قوت فکر کے لیے، الحمدللہ میری قوت تخیل کے لیے، الحمدللہ میرے خواب دیکھنے کی صلاحیت کے لیے، الحمدللہ میرے محبت بھرے رشتوں کے لیے، الحمدللہ میری دیکھ بھال کرنے والی شریک حیات کے لیے، الحمدللہ میری خوشگوار صحبت دوستی کے لیے، الحمدللہ میری حیران کن زندگی کے لیے، الحمدللہ میرے دو ہاتھوں کے لیے، الحمدللہ میرے دو پیروں کے لیے، الحمدللہ میری بینائی کے لیے، الحمدللہ میرے پھیپھڑوں میں ہوا کے لیے، الحمدللہ سورج کے لیے، الحمدللہ درختوں کے لیے، الحمدللہ سبزیوں کے لیے، الحمدللہ پھلوں کے لیے، الحمدللہ ہوا کے لیے، الحمدللہ بارش کے لیے، الحمدللہ دھوپ کے لیے، الحمدللہ بادلوں کے لیے، الحمدللہ پانی کے لیے، الحمدللہ تازہ پھلوں کے لیے، الحمدللہ تازہ سبزیوں کے لیے، الحمدللہ میرے دل کے لیے، الحمدللہ میرے جگر کے لیے، الحمدللہ میری صحت مند آنتوں کے لیے، الحمدللہ میرے صحت مند اعضاء کے لیے، الحمدللہ میرے توانا بازوؤں کے لیے، الحمدللہ میری توانا کمر کے لیے، الحمدللہ میری مضبوط ٹانگوں کے لیے، الحمدللہ میرے مضبوط پٹھوں کے لیے، الحمدللہ چمکنے کی صلاحیت کے لیے، الحمدللہ صحت مند اشتہا کے لیے، الحمدللہ لذیذ کھانوں کے لیے، الحمدللہ میری غیر محدود خوشحالی کے لیے، الحمدللہ میری مالی فراوانی کے لیے، الحمدللہ میری معاشی کامیابی کے لیے، الحمدللہ میری باقی ماندہ بچت کے لیے، الحمدللہ مسلسل بہتات کے لیے، الحمدللہ میری بے پایاں کامیابی کے لیے، الحمدللہ میرے شاندار مواقعوں کے لیے، الحمدللہ میری نعمت کے لیے، الحمدللہ میری قوت فکر کے لیے، الحمدللہ میری قوت تخیل کے لیے، الحمدللہ میرے خواب دیکھنے کی صلاحیت کے لیے، الحمدللہ میرے محبت بھرے رشتوں کے لیے، الحمدللہ میری دیکھ بھال کرنے والی شریک حیات کے لیے، الحمدللہ میری خوشگوار صحبت دوستی کے لیے، الحمدللہ میری حیران کن زندگی کے لیے، الحمدللہ
میرے دو ہاتھوں کے لیے، الحمدللہ میرے دو پیروں کے لیے، الحمدللہ میری بینائی کے لیے، الحمدللہ میرے پھیپھڑوں میں ہوا کے لیے، الحمدللہ سورج کے لیے، الحمدللہ درختوں کے لیے، الحمدللہ سبزیوں کے لیے، الحمدللہ پھلوں کے لیے، الحمدللہ ہوا کے لیے، الحمدللہ بارش کے لیے، الحمدللہ دھوپ کے لیے، الحمدللہ بادلوں کے لیے، الحمدللہ پانی کے لیے، الحمدللہ تازہ پھلوں کے لیے، الحمدللہ تازہ سبزیوں کے لیے، الحمدللہ میرے دل کے لیے، الحمدللہ میرے جگر کے لیے، الحمدللہ میری صحت مند آنتوں کے لیے، الحمدللہ میرے صحت مند اعضاء کے لیے، الحمدللہ میرے توانا بازوؤں کے لیے، الحمدللہ میری توانا کمر کے لیے، الحمدللہ میری مضبوط ٹانگوں کے لیے، الحمدللہ میرے مضبوط پٹھوں کے لیے، الحمدللہ چمکنے کی صلاحیت کے لیے، الحمدللہ صحت مند اشتہا کے لیے، الحمدللہ لذیذ کھانوں کے لیے، الحمدللہ میری غیر محدود خوشحالی کے لیے، الحمدللہ میری مالی فراوانی کے لیے، الحمدللہ میری معاشی کامیابی کے لیے، الحمدللہ میری باقی ماندہ بچت کے لیے، الحمدللہ مسلسل بہتات کے لیے، الحمدللہ میری بے پایاں کامیابی کے لیے، الحمدللہ میرے شاندار مواقعوں کے لیے، الحمدللہ میری نعمت کے لیے، الحمدللہ میری قوت فکر کے لیے، الحمدللہ میری قوت تخیل کے لیے، الحمدللہ میرے خواب دیکھنے کی صلاحیت کے لیے، الحمدللہ میرے محبت بھرے رشتوں کے لیے، الحمدللہ میری دیکھ بھال کرنے والی شریک حیات کے لیے، الحمدللہ میری خوشگوار صحبت دوستی کے لیے، الحمدللہ میری حیران کن زندگی کے لیے، الحمدللہ میرے دو ہاتھوں کے لیے، الحمدللہ میرے دو پیروں کے لیے، الحمدللہ میری بینائی کے لیے، الحمدللہ میرے پھیپھڑوں میں ہوا کے لیے، الحمدللہ سورج کے لیے، الحمدللہ درختوں کے لیے، الحمدللہ سبزیوں کے لیے، الحمدللہ پھلوں کے لیے، الحمدللہ ہوا کے لیے، الحمدللہ بارش کے لیے، الحمدللہ دھوپ کے لیے، الحمدللہ بادلوں کے لیے، الحمدللہ پانی کے لیے، الحمدللہ تازہ پھلوں کے لیے، الحمدللہ تازہ سبزیوں کے لیے، الحمدللہ میرے دل کے لیے، الحمدللہ میرے جگر کے لیے، الحمدللہ میری صحت مند آنتوں کے لیے، الحمدللہ میرے صحت مند اعضاء کے لیے، الحمدللہ میرے توانا بازوؤں کے لیے، الحمدللہ میری توانا کمر کے لیے، الحمدللہ میری مضبوط ٹانگوں کے لیے، الحمدللہ میرے مضبوط پٹھوں کے لیے،
अल्हम्दुलिल्लाह चमकने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह सेहतमंद इश्तिहा के लिए, अल्हम्दुलिल्लाह लजीज खानों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी गैर महदूद खुशहाली के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी माली फरावानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मुआशी कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बाकी मांदा बचत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मुसलसल बोहतात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बेपाया कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे शानदार मवाक़ों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी नेमत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत फ़िक्र के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत तख़य्युल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे ख्वाब देखने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मोहब्बत भरे रिश्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी देखभाल करने वाली शरीके हयात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी खुशगवार सोहबत दोस्ती के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी हैरान कुन जिंदगी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दो हाथों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दो पैरों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बीनाई के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे फेफड़ों में हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह सूरज के लिए, अल्हम्दुलिल्लाह दरख्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह बारिश के लिए, अल्हम्दुलिल्लाह धूप के लिए, अल्हम्दुलिल्लाह बादलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह पानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दिल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे जिगर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी सेहतमंद आंतों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे सेहतमंद अज़ा के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे तवाना बाजुओं के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी तवाना कमर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मजबूत टांगों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मजबूत पट्ठों के लिए, अल्हम्दुलिल्लाह चमकने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह सेहतमंद इश्तिहा के लिए, अल्हम्दुलिल्लाह लजीज खानों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी गैर महदूद खुशहाली के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी माली फरावानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मुआशी कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बाकी मांदा बचत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मुसलसल बोहतात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बेपाया कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे शानदार मवाक़ों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी नेमत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत फ़िक्र के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत तख़य्युल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे ख्वाब देखने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मोहब्बत भरे रिश्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी देखभाल करने वाली शरीके हयात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी खुशगवार सोहबत दोस्ती के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी हैरान कुन जिंदगी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दो हाथों के लिए,
अल्हम्दुलिल्लाह मेरे दो पैरों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बीनाई के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे फेफड़ों में हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह सूरज के लिए, अल्हम्दुलिल्लाह दरख्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह बारिश के लिए, अल्हम्दुलिल्लाह धूप के लिए, अल्हम्दुलिल्लाह बादलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह पानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दिल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे जिगर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी सेहतमंद आंतों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे सेहतमंद अज़ा के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे तवाना बाजुओं के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी तवाना कमर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मजबूत टांगों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मजबूत पट्ठों के लिए, अल्हम्दुलिल्लाह चमकने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह सेहतमंद इश्तिहा के लिए, अल्हम्दुलिल्लाह लजीज खानों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी गैर महदूद खुशहाली के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी माली फरावानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मुआशी कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बाकी मांदा बचत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मुसलसल बोहतात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बेपाया कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे शानदार मवाक़ों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी नेमत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत फ़िक्र के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत तख़य्युल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे ख्वाब देखने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मोहब्बत भरे रिश्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी देखभाल करने वाली शरीके हयात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी खुशगवार सोहबते दोस्ती के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी हैरान कुन जिंदगी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दो हाथों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दो पैरों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बीनाई के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे फेफड़ों में हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह सूरज के लिए, अल्हम्दुलिल्लाह दरख्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह हवा के लिए, अल्हम्दुलिल्लाह बारिश के लिए, अल्हम्दुलिल्लाह धूप के लिए, अल्हम्दुलिल्लाह बादलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह पानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा फलों के लिए, अल्हम्दुलिल्लाह ताज़ा सब्जियों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे दिल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे जिगर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी सेहतमंद आंतों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे सेहतमंद अज़ा के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे तवाना बाजुओं के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी तवाना कमर के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मजबूत टांगों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मजबूत पट्ठों के लिए, अल्हम्दुलिल्लाह
चमकने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह सेहतमंद इश्तिहा के लिए, अल्हम्दुलिल्लाह लजीज खानों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी गैर महदूद खुशहाली के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी माली फरावानी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी मुआशी कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बाकी मांदा बचत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मुसलसल बोहतात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी बेपाया कामयाबी के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे शानदार मवाक़ों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी नेमत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत फ़िक्र के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी क़ुव्वत तख़य्युल के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे ख्वाब देखने की सलाहियत के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरे मोहब्बत भरे रिश्तों के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी देखभाल करने वाली शरीके हयात के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी खुशगवार सोहबते दोस्ती के लिए, अल्हम्दुलिल्लाह मेरी हैरान कुन जिंदगी के लिए,